तजिलजि, सम्पदा, संस्कृति, खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ, मनोरञ्जनया दबू नेवाः लय्। इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वलय् दकलय् न्हापां जि श्रीकृष्ण महर्जनपाखें ज्वजलपा लसकुस नापं अभिवादन यानाच्वना। थौंकन्हय् चर्चाया विषय जुयाच्वंगु दु मोहनीया विषय। मोहनी नखः गुकथं हन, गुकथं हनीगु, अले मोहनी नखःया थीथी पक्षयात कयाः चर्चा जुयाच्वंगु दु। मोहनी नखःयात तःजिगु नखःया रूपय् नेवाःतय्सं नं हना वयाच्वंगु अवस्था दु। जब मोहनी नखः हनी नेवाःतय्सं व इलय् नेवाःतय्गु छगू ऐतिहासिक व सांस्कृतिक रूपं महत्त्वपूर्णगु यल जिल्ला दुने लाःगु बस्ती खः ख्वना। ख्वनाय् च्वंपिन्सं मोहनी नखः हनी मखु धइगु छगू कथं धापू दु। धात्थें ख्वनाय् च्वंपिन्सं मोहनी नखः छाय् हनी मखु ले सा? अन जात्रा छु जुइ ले सा? अनयापति सभ्यता, अनया संस्कृति छु खः ले सा? थ्व हे थीथी पक्षयात कयाः सल्लाह ब्याकेगु निंतिं ख्वनाया सिकाली जात्रा नाप सम्बन्धित गुथिया दुजः, अले छम्ह संस्कृतिकर्मी, अले नेपाल पुनर्जागरण संस्कृतिया निंतिं थःगु अभियान न्ह्याका वयाच्वनादीम्ह युवा जुझारु वय्कः खः असोज कुमार महर्जन। वय्कः झायादीगु दु, वय्कःलिसे न्यंकन पाखनि। असोज कुमारजी, ज्वजलपा, लसकुस यानाच्वना। ज्वजलपा। न्यंकन मोहनी नखः हनी, तर ख्वनाय् च्वंपिन्सं मोहनी नखः हनी मखु धइगु चिज मनूतय्सं धायेगु याना वयाच्वंगु दु। मोहनी नखःया इलय् छु छु जुइ, जात्राय् छु लगायतया खँ जुइ। वास्तवय् ख्वनाय् अथे मोहनी नखःया इलय् मोहनी नखः महनीगु, मेमेथाय् चाहिँ नेवाःतय्सं गु चाहिँ मोहनी नखःया झ्वलय् गु स्याकु त्याकु धकाः याइगुलि, अले चाहिँ कुसि भ्वय् नइगु, चालं धकाः क्वकाइगु निसें गु महत्त्वपूर्णगु स्वन्हु दिनयात चाहिँ नाला वयाच्वंगु खने दु। ख्वनाय् मयाइगु कारण छु खः? अनयापति संस्कृति छु खः? गुकथं थ्व मयानाच्वंगु खः, थ्व विषयलय् कनादी ला? थ्व मोहनी मयाः, मानय् मयाः धइगु विषय चाहिँ खः ला खः, मोहनी मरु हे खः। मोहनी जमरा व झी तिका सिनातयागु दुने ह्याउँगु सिनातयागु जमरा तयागु मरु हिसाबं चाहिँ मोहनी मरु का। तर सां नं, व त खःसां नं, व मोहनीत झी बुँ ज्या याःगुपति लबत थापं याः चाहिँ गुनपुनिबलय् याइ अन। व कारणं थ्वबलय् याइ मखु जुल। व अर्थ चाहिँ मोहनी इलय् मेमेथाय् च्वंपिन्सं थःपिनिगु लबः कबः, ज्याबः, ल्वाबः दक्व थापं यानाः पुजा याइ। व चिज चाहिँ मोहनी इलय् मखु, ख्वनाय् च्वंपिन्सं गुनपुनिया इलय् याइ। गुनपुनिबलय् याइ। अले छु धकाः याइगु खः, गथे खः व खँ? गुनपुनिबलय् चाहिँ मुख्य जात्रा हे धयाः चाहिँ मानय् याइ का। अले थ्व ब्यान्स त जानकी व नापं चाहिँ व देपुखु जात्रा तक जोडे याना व चाहिँ यानाच्वं। देपुखु जात्राय् नं फसि व तुसि चाहिँ बलि बीगु परम्परा खः। तर फसि व तुसि थासय् थौंकन्हय् व राणाकालनिसें चाहिँ चले जूगु खँ व जक खः। उकिं मोहनी उपति सत्ता, मोहनी मरु खः तर पुजा याःगु, मोहनीबलय् पुजा याःगु परम्परा गुनपुनिबलय् याइ जुल अन। उइत छु धाइगु ले सा? उइत धंया धाइ का। थ्व धंया झी सतुंगल थानकोटनिसें व झी चापगाउँया प्यनगाउँ तक, छम्पी तक चाहिँ मानय् याः का। धंयाबलय् दक्वस्यां थन गाई जात्रा मानय् याइ। ताले स्वनिगःयापति दक्षिणपाखेयापति बेल्ट नेवाःतय् बस्ती दक्व चिज किपू, नगां, सतुंगल, बलम्बु, थानकोटनिसें कयाः चापगाउँ तकयापति धयागु। चापगाउँ तक, थ्व इलाकाय् चाहिँ धंया धयाः जो मानय् याःगु परम्परा दु। झी व वापी परम्परा दय्काः ख्याला वने उखुथुके दुने। उइत चाहिँ ख्वखनाः धंयाया रूपं मानय् याइ। व धाःगु छु ले अर्थ? व झी बुँ ज्या ला परम्परागत रूपमा बुँ ज्या याना वयागु जुल। अले व दक्व सामानत झीसं ल्वाभःत युज याइपति परम्परागत रूपमा छ्यलाबुला याना वयाच्वंगु ल्वाभःत प्यन्हु तक थापं यानाः सुंक तयेगु। व सुंक तये धुंकाः व प्यन्हु ज्या नं याइ मखु। नापं व प्यन्हु बिचय् चाहिँ झी ब्याँचायात पुजा यायेगुपति छन्हु परम्परा दु। व परम्परा अनुसारं ब्याँचात छाय् पुजा यात धयागुपति खँ नं दु। ब्याँचां ला झी वा वये च्वंगु किचा उखुथुके नइगुपति विषयत जुल। अले तामाङ भाषायागुपति छगू वंशावली गय् दु धाःसा भरल धयागुपति नां दु। भरल, नेपालत इमिसं भरल धाइ जुयाच्वन सुरुइ। भरल धाःगु ब्याँचा दुगु थाय् धयाः जुल। धाःसा झीसं ब्याँचा पुजा याइ, ब्याँचायात परम्परागत रूपं भगवानया रूपं कया वयाच्वंगु। हानं मेगु छगू परम्परा गथे धाःसा कि ब्याँचां यानाः व भरल क्षेत्रय् छगू राक्षसं उगु इलय् छम्ह लाखय् नं चाहिँ मनू नइ न्हिं छम्ह छम्ह मनू छ्वये माःगुपति अवस्था थ्व ख्वखना बुंगमतिया क्षेत्रय्। उइत चाहिँ अन्त्य याःगु चाहिँ ब्याँचां धयागु दु का। झी न्हवः धयाः दु अन, ख्वखना बुंगमतिया बिचय्पाखे न्हवः धयाः नं दु। व न्हवलय् ब्याँचा वंबलय् व राक्षसथाय् ब्याँचा वंबलय् ब्याँचा वने धुंकाः जितः नया स्वलसा धयाः जुन राक्षसं धाःबलय्, राक्षसत धाल ब्यांचां। व धुंकाः ब्यांचायात नयेत जुजुं जुजुं वं वं न्हूबलय् कुतुं वनाः चाहिँ व राक्षस स्यू, लाखे स्यू धयागु थें परम्परागत रूपं चाहिँ वयाच्वंगु थें व धंया चाहिँ जात्रा खः का। धायेबलय् चाहिँ नेवाःतय्सं मेपिन्सं चाहिँ मोहनी इलय् चाहिँ सामान ल्वाभः ज्याभःयात थापं याइ, ख्वानाय् च्वंपिन्सं चाहिँ गुनिपुनिबलय् याइ जुल, धंज्या धकाः प्यन्हु दिउ जुल, अले व चाहिँ ल्वाभः छ्यलिपति कथं, व ज्याभः छ्यलिगु कथं याइपति चलन दु। थुकी अर्थ धायेबलय् चाहिँ बुँज्या नाप सम्बन्धित जुल। बुँज्या नाप सम्बन्धित धायेबलय् चाहिँ सामान्यतया चाहिँ मोहनी मानय् याये धुसेंनिसें मेथाय् च्वंपिन्सं वा लः वनीगु चलन दु जुल। वा दुकाइगु चलन दु ला। धायेबलय् चाहिँ ख्वानाय् चाहिँ अथे चाहिँ गुनिपुनि धुसेंनिसें वा लइगु खः ला कि थ्व गय् यानाः स्वानाच्वंगु ले? वा लयेबलय् ला उलि स्वाःगु खने मरु, तर छगू जात चाहिँ वा झी 45 न्हु भित्रय् व पाके जुइपति वा दु का। वा माया सुइपति व दुराः चढाःपति वा चाहिँ दु। आः परम्परागत रूपमा न्हापा चाहिँ उइत छ्यला वयाच्वंगु वा खः। आः चाहिँ छ्यला मच्वं। कम हे मनूतय्सं चाहिँ व वा छ्यलाच्वंपति अवस्था। व चाहिँ 45 दुने चाहिँ लय् ज्यू का। धायेबलय् जेठ 15 गते क्वँय् आजुयात पुजा याये धुंकाः ख्वखनाइपिन्सं व वा पी का। पियाः उकियापति 45 दिनं ला व वा लय् ज्यू जुल दुराः चा। धायेबलय् जेठ, असार, साउनया 15-20 गते पाखे ला व वा लय् ज्यू। व हिसाबं कायेबलय् चाहिँ व वा नाप नं स्वाः ला थ्व। झी अनं नं हे व गुनिपुनि नं हे वा लयेगु परम्परा झीके दु ला। झी थ्व ताइचिनीयापति खँ ल्हाःगु खःसां नं व लिपा वःपति जापानिजत हे बियाः पिउपति वा त खः नि। झीपति परम्परागत वा ला मखु। परम्परागत वा ला पुवा धयागु दु, झीपति वल्चा जुल, अछिं थ्व दुराः चा जुल, मेमेगु नं दु नि। तर थ्व ताइचिनी ला परम्परागत वा ला झीगु मखु। अले झीपति पुवा चाहिँ गथे धाःसा न्हापा ख्वाउँलखे पिउ, वल्चा नं आः थ्व बाली पिउ जूगु कारणं वयापति प्रोडक्सन ला कम नि। थ्व जुल ला अप्वः वइ जुल, थ्व ताइचिनी थुपिं थुपिं अप्वः वइगु कारणं व झीसं पिउ खः। म्हिगःया उत्पादन ला झीगु कम खः नि हानं। मेगु मेगु गेडागुडी ला थ्व क्षेत्रय् दुगु हे जुल, किपू नं हे थ्व बुंग तकेपति थ्व कः नं हे दक्व चना, केरा दक्व दुगुपति थाय् खः नि थ्व। धायेबलय् व उत्पादन स्वयेबलय् चाहिँ थ्व नाप जोडे जू का। अन धंज्या तक वयेबलय् चाहिँ व धंज्याबलय् चाहिँ व वा लयेगुपति टाइम चाहिँ खः का। अले आः चाहिँ ख्वानाया सन्दर्भय् खँ ल्हायेबलय् मोहनी इलय् सिकालि ख्यलय् वनी, सिकालि ख्यलय् वन, अन पुजा आजा याइ, थ्व कथंयापति संस्कृति ल्याखं स्वयेबलय् चाहिँ गुकथं संस्कृति थ्व इलय् यानाच्वंपति निरन्तरता बियाच्वं ख्वानाय् च्वंपिन्सं, सभ्यताया ल्याखं गुकथं खने दु ले? थ्व निरन्तरता ला नेपालया लागि दकलय् पुलांपति खः। झीसं थुइमाःपति छगू विशेष धाःसा कि जस्तै करुणामय द्यःया रथ जात्राय् झीसं नेवाःया ध्वाँय् ब्वय्की। व थें तुं सिखालि जात्राय् नं नेपाःया ध्वाँय् ब्वय्काः याइ। थ्व नं राष्ट्रिय चाड हे खः छगू, राष्ट्रिय पर्व हे खः। थ्व राष्ट्रिय पर्व निगू ढंगं कयाच्वंगु जुल। सूर्यया राष्ट्रिय पर्व थुइत काःपति उइ न्ह्यः नं झीसं जुन आदिवासीपति परम्परा कथं हनीबलय् सिखलि ख्यः नाप सम्बन्धित समुदायपिन्सं सिखलि याः यायेगु धयाः धाइ का थ्व। एकदम बिगिनिङयापति पार्ट थ्व। थ्व पार्टय् छु खने दु धाःसा व कुमार केतत वनाः सिखलि पुजा याः वनी। व पुजा याः वनीबलय् व ल्वहंयात सफा यानाः झी हे फलफुलं सफा याइ वइत। छु ल्वहंयात? व अन च्वंपति गुलि नं ल्वहं दु दुने। व मन्दिर झी देगः वरिपरि च्वंगु, दुने च्वंगु ल्वहंयात फलफुलं सफा याइ। व सफा याये धुंकाः व लखं मखु, फलफुलं सफा याइ। फलफुलं सफा याःगु खः। अले व सफा याये धुंकाः व नं झीसं च्वयेगु जुइ। व अन आखः नं च्वयेगु दु, न्हय्गः आखः च्वइ, मेगुपति विभिन्न साइनत च्वइ धाःसा। झीगु नेपालयापति प्रिहिस्टोरिक साइन चाहिँ व ला छु। अन आखः ग्वःत साइनत ला च्वल नि। छकलं भाषा विकास जुल, अले व धुंकाः साइन व भाषा ला नाप नापं विकास जुयावःगु खः नि, अझ न्ह्यःने ला साइन विकास जूगु खः। धाःसा अन व देगः वरिपरि ला झीगु पुलांपति साइनत ला दये धुन। नापं व जुन सिखलि धयाः झीसं मानय् यानाच्वनागु दु, व सिखलि धयाः झीसं ज्या यायेगु अवस्था, व च्वनीपिं झी पुजारी जुयावनीपिं किजापिं दु, मला कुमार केतुतय्के चाहिँ छगू चाहिँ व रेडिएसन ट्रान्सफर जुइगु। अकिं झीसं बुँइ वनाः फलफुलय् अखुथुके थीगु, अय् जुल धयासा फलफुल माया सिनावनीगु। अय् तक चाहिँ थ्व ट्रान्सफर्मेसन अकिं जू। व धयागु आः सिखलि सभ्यता धयागु हे व का, झी सी, स्वां, लःयागु झी पुजा दु नि। व चाहिँ कुदेशय् याइ छु हानं। सी धयागु झी फलफुल हे खः, स्वां धयागु स्वां जुल, लः धयागु लः, थुलि तयाः चाहिँ पुजा याइ। पुजा काइबलय् नं गथे दु धाःसा हिंसाया पुजा मरु छु। ख्वखना देय्भरि यंकं, देय् यंकं चाहिँ पुजा काइ, व 2 बजे तयाः बी छु। न्हापा न्हापा चाहिँ वलया बजि तयाः बी व पुजा। अले मेगु स्वां दइ। उलि पुजा यानाः चाहिँ पुजा यायेगु सिखलि याः का झीगु। फलफुल तयाः पुजा यायेगु, निबै तयाः पुजा यायेगु। आः नं अन मुख्य भगवानत पुजा यायेगु जुन परम्परा दु नि, व निबै बाहेक छुं हे मरु अन। ला तयाः पुजा हे याये म्वाः। अन दुने हिंसा हे चले मजू, तर छु धाःसा कि झीसं चाहिँ भतिचा लिपा वयाः चाहिँ थ्व हिन्दू, थ्व आत्मसन्तुष्टिया लागि पशु बलि बीगु चाहिँ जो परम्परा वल, उकिं चाहिँ अन मखु ढंगं चाहिँ वनाच्वंगु दु का। तर व थासय् चाहिँ हिंसा हे मरु। फलफुल व निबै बाहेक चले मजू। बै तःवंबलय् नं निबै तःवनीगु धयाः धाइ छु। बै नाप मेगु छ्वय्‌ला पालुवा यो ज्वनावनी मखु छु। नितान्त व एकदमै बै जक हे बी का, पुजा याना। जाकि दइ, सिन्हः स्वां दइ, मला। अले झी बजि व चि नं दइ मखु, पाल नं दइ मखु छु। थ्व तरिकायागु पुजा सुरुवात चाहिँ मानौं ल्वहंयात भगवानया रूपं जो खनाः पुजा याःगु परम्परा व का। अन अले थ्व ल्वहंयागु खँय् नं छगू ला सिखलि धयाः जो झीसं पुजा यानाच्वंगु उकी रेडिएसन दुगु विषय जुल। सिखलि ट्रान्सफर जुइ ज्या याःपिन्के अथवा ध्यान च्वंपिन्के ट्रान्सफर जुइगु विषय खःसा, मेगु झी आः व अन हे वरिपरि च्वंपिन्सं धाःगु खँयात नापं तान्त्रिकिजम थें नापं छलफल यानाः च्वल जुइ सायद। सौरभं च्वःगु किताबय् नं दु। 10,000 वर्ष न्ह्यः न्हाय् चाहिँ थ्व सिखलि परम्परा सुरु जूगु खः। थुयां ल्यूने चाहिँ च्यायु ल्वहं दु धयाः वय्कलं छगू क्लियरली डिफाइन याःगु दु। च्यायु ल्वहंयात पुजा याइपिं नं झीपिं हे खः। झीसं हे थुइकाः पुजा यानातःगु खः। अले आः नेवाः संसारय् चाहिँ नेवाःतय्सं अजू ल्वहं तक म्हसीकाः पुजा यानातःगु थाय् खः। अले झीसं सिखलि वःसा खने दइ। सिखलि व द्यःपिन्सं जुन छायां तीगु धयाः ख्वाःपाः पुइगु फल्चा दु। व फल्चाय् दुगुलिं भगवान वशिष्ठ दु, व नाटकं जग पुलां भवनयु। उगु लिक्क च्वंपिं ल्वहं खनी झीसं मला। अब व ल्वहंतय् चाहिँ न्ह्याबलें सँ खालि जुइ मखु। छगू गु तरिकां चाहिँ अन थाय् लाक सँ चाहिँ जीवन जुइगु। झीगु थ्व सँ दुने सँत चाहिँ ब्वया वयाच्वंगु दइ का, सुनानं छाइगु छगू छाःगु नं जुइ फु। तर व अके छाःगुलिं सँत अथवा अन दुगुलिं सँ चाहिँ लाइगु जुयाच्वनी। छगू व सँ चाहिँ बढे बढे जुया वयाच्वनी का। धाःसा व ल्वहंयागु विशेषता गज्याःगु ले सा? व ल्वहंयात नं पुजा याइ। व ल्वहंयात पुजा चाहिँ याइ मखु मला। तर गुलिसिं चाहिँ पुजा याइ जुयाच्वन, व पुजा चाहिँ सँ जुइ जुयाच्वन छु अके। तर व अन व अके थः हे सँ वः ला? या मेपिन्सं सुनानं तल ला? तःपिं चिजत ला तःखाक जुइ दु हे दु। तर दुने दुने मेगु क्वापि क्वापि वयाच्वनी सँत चाहिँ हानं सँ ब्वया वयाच्वनी छु। अज्याःगु ल्वहं नं दु का झी सिखलि। धाःसा ल्वहंयात सिखलि रूपमा मानय् याना वःपति परम्परा अथवा सिखलि सभ्यताया विकास हे ख्वना जू। व जुन च्यायुपति ल्वहं जुल, झीगु रेडिएसन दुपति मला, व तरिकां चाहिँ व ल्वहंयात पुजा यायेगु परम्परा सुरु धइगु हे झीसं ल्वहंयात पुजा यायेगु परम्परा सुरु जूपति विषय खः। जस्तै कि झीसं दोलखा भीमसेन धयाः धाइ नि, लिपा भिंद्यः तल अन छथाय् धइपति विषय खः। तर दोलखा भीमसेनयापति व द्यः ल्यूने मेगु ल्वहं ला दु नि। तर व नं अज्याःगु प्रकृतिया हे ल्वहं खः। थज्याःगु संसार दय्‌के गन छ जि सिबें सुं मदइ। थज्याःगु संसार दय्‌के गन छ जि सिबें सुं मदइ। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति, खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ, मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6 ताः 5 ताः इलय्, सुथसिया 5 ताः 5 ताः इलय्, न्हिनय्‌सिया 12 ताः 5 ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। छिं गु धयादिल नि ल्वहंया विशेषता, छगू कथं च्यायु ल्वहं, छगू चाहिँ सँय् म्वाना वयाच्वनीगु ल्वहं, छगू कथं व रे चाहिँ ट्रान्सपोर्ट जुइपति, सरे जुइपति, मतलब व मनूतय्‌त चाहिँ, मनू जीवनय् चाहिँ सरे जुइगु कथंया ल्वहं लगायत थ्व धयादिल। थ्व धायेबलय् चाहिँ मनूतय्‌सं आः नं महसुस याना वयाच्वंगु, व च्याउपति अन खना वयाच्वंगु अथे खः कि छु खः, छुं यात ला च्यायु खः कि, व विषयलय् नं कनादी ला? व विषयलय् अब लेखय् व हिसाबं हे खँ ल्हाये खःसा नं व सनलाइटयापति विशेष खालयापति रे दइ। थ्व झी सूर्य किरणया विशेष खालया रे नं व ल्वहं चार्ज जुयाच्वनी धइपति दु। व चार्ज गाये धुंकाः च्यायु जुइमाः का। तर च्याउ चाहिँ अधिकांश खोकनाइपिं मनूतय्‌सं नं स्यू। व सिखलि च्यात धयाः चाहिँ धाइगु जुल। तर गुगु च्यात धयाः चाहिँ मस्यू का। सिखलय् दन्न मिनिगु ला जुया जुल, मत च्यानाः दल्ल झिलिमिलि जुइपिं विषय ला खः हे खः। तर गुगु च्यात धयापिं विषय चाहिँ छगू खः। तर च्याइपिं ल्वहं चाहिँ याना वयाच्वंपिं खः का। व अर्थय् चाहिँ ल्वहंयात पुजा याना वयाच्वंपति, कैयौँ वर्ष न्ह्यः पुजा याना वःपति ल्वहंया महत्व, ल्वहंया विशेषतात थुइकाः पुजा याना वयाच्वं, व धइगु चिजय् सिकालिया सभ्यता धइगु चिज छिगु चाहिँ धापू। धापू चाहिँ मखु, थ्व सिखलि धयाः जो झीसं परम्परा मानय् यात, झी सिपामितय्सं मानय् यात, व धइगु थ्व रेन्ज जुरे जू का, सिपामि धाल पांगाइ पिं। व जुन थासय् व सँ बुया वइगु ल्वहं दु नि, वया व पायात चाहिँ सिपा धाइ जू। त व अर्थ छु, सिपा धइगु चिज? सिपा धाल, जस्तै व गुनपुनि जःखः चाहिँ झी पांगाइपिं खोकनाया छगू पुखुली लःतय् धुंकाः, पुखुली मखु, बुँइ लःतय् धुंकाः, पंचय् लःतय् धुंकाः चाहिँ पांगाइपिं किपुलिपिं पासापिं झी थःथःत चाहिँ थक वये माः का, पुजा याः वइ जू। सिपामि पुजा धयाः वये माः का व। नां सिपामि पुजा। थन खोकनाइपिन्सं चाहिँ सिपामित वइगु दिं हे धयाः धाइ। नाप नाप चाहिँ चिकंया सम्बन्धित जूगु कारणं चाहिँ हानं येँ च्वंपिं मानन्धरत नं वइ, लाय्कुलि च्वंपिं प्यखलं न्याखलं खोकनाय् वये माः। अन छु याः वइगु खास? व गुनपुनिबलय् पुजा याः वइगु का। झी व सिपामितय् लागि, असिं थ्व साइमितय् लागि नं कुलद्यः हे जुल नि। मतलब चिकंयापतिं छगू न्हू ढंगं विकास जूगु थाय् ला खोकना हे खत। व हिसाबं वय्कःपिं नं वइगु खः का। अया, थ्व न्ह्यः चाहिँ जुन सिखलि सभ्यता ल्वहंयात पुजा यायेगु परम्परा चाहिँ अनं सुरु जुल धयागु विषय का। पुजा नं छु धाःसा हानं फलफुल मला, सी स्वां लः बाहेक मेगु मरु। धाल प्राकृतिक रूपमा जुन तरिकां विकास जूगु विषयत जक कयाः याना वःगु परम्परा ला अनं जुल। व कारणं चाहिँ मुख्य जात्रा हे व जुल छु हानं। मेगु मखु। मुख्य जात्रा हे व का। अले व जात्रा धुंकाः तिनि जक मेगु परम्परात हानं सुरु जू। थ्व घटस्थापनायापतिं पहिलो दिन, दोस्रो दिन, तेस्रो दिन दुने। तेस्रो दिन खुन्हु चाहिँ व जात्रा मुख्य जात्रा का व। व झीसं फलफुलयापतिं 12 ता चाहिँ तयाः, भोगति तइ, तःसि तइ, केरा तइ, सुन्तला, स्याउ दक्व तयाः चाहिँ व दय्की छु, लिङ्ग दय्की, देगःचा दय्की का कोटलय्। वइत चाहिँ सिखलि धाइगु का खास। व हे परम्परा चाहिँ लिपा चाहिँ सिकालियापतिं वल। सिकालि जुइ धुंकाः नं सिकालियापतिं अवस्था तक वःबलय् चाहिँ व ल्वहंयापतिं पुजायात न्हू तरिकां चाहिँ व्याख्या याःगु खने दु। अले कालियापतिं सिकालि धयाः धायेबलय् झी सिका भूयापतिं परम्परा दु नि। मुख्य चाहिँ व का। सिका भू चाहिँ सुरु जुल का अनं। सी चाहिँ कयाः झी पालं यायेगु परम्परा दु नि, अनं हे सुरु जुल का। व सुरु चाहिँ व प्यम्हं हे सुरु याइगु खः परम्परा। प्यम्हस्यां धायेबलय्? निगू गुथि प्यम्ह प्यम्ह जुन कुमार केता दु नि, इमिसं चाहिँ सिका भू सुरु याइगु। लिपा व सिका भूलय् चाहिँ हिंसा थपे जू वःगु का। व गुबलय् याइगु खः? थ्व जात्राया झ्वलय्, मोहनी जात्राया झ्वलय् अन सिका भू याइ? अँ, सिका भू जुइ व। व चाहिँ व तेस्रो दिन खुन्हु सिका भू का। अले आः चाहिँ नेवाःतय्सं विभिन्न नखःचखः या चाहिँ छुं तःधं बास यात धाःसा या पुजा याइबलय् नं या मोहनीबलय् नं चाहिँ गु सिका भू यानाच्वंगु पति दु। थः दाजुकिजापिन्त दथुइ चाहिँ सी कायेगु पति गु चलन यानाच्वंगु दु। धायेबलय् अनं विकास जू धइगु चिज छिगु धापू। खः, अब सिका भू चाहिँ अनं हे सुरु जू। वया न्ह्यः चाहिँ सिका भूयापतिं परम्परा मरु। सुरुइ ला फलफुल जक कायेगुपतिं परम्परा खः। लिपा चाहिँ झी व सुं बां द्यःयात बियाः बलि बी धुंकाः स्याना हये धुंकाः नं सी कायेगु चलन चाहिँ वल। आः थ्व मोहनीया झ्वलय् चाहिँ मेमेथाय् चाहिँ पायः पिहां वइ, मेमेथाय् च्वंपिन्सं चाहिँ थापं याइ, कुशभ्वय् नइ, स्याक्व त्याक्व, चालं याइ लगायतया पति जुइ। थ्व इलय्, व इलय् चाहिँ विशेष यानाः खोकनाय् चाहिँ सिकालिया प्याखं धकाः गु यानाच्वंगु, क्यनाच्वंगु दु। महाभारत नाप छुं धार्मिक खँ नाप स्वानाच्वंगु दु। छिं धयादिल कि प्राकृतिक पुजा, ल्वहंया पुजा या सिकालि सभ्यता नाप धकाः चाहिँ स्वापू दु धकाः धयाच्वनादिल। तर आः खने दुबलय् ला चाहिँ व महाभारत, हिन्दुइज्म नाप स्वानाच्वंगु पति चाहिँ प्याखंत खने दयाच्वंगु दु। छु खः ले, थुकियात गय् यानाः थुइकेगु? व एज ब्रेक जुइ थें ब्रेक जूगु दु का थन खोकनाय् चाहिँ। व जुन स्टोन एजयापतिं अथवा ल्वहंयात पुजा यायेगु परम्परा सुरु जूबलय्‌पतिं ड्रेस हे झी थ्व किराँतीतय्‌सं फिउ तरिका तुयु वसः। तुयु वसलय् छगू हे थ्व झी गामसिं सिनेगु धयाः धाइ व। झी गाचां चाहिँ धोती नं दय्‌केगु, ल्वहं नं सिनेगु का। मानौं कि छिसं स्वयेबलय् चाहिँ राउती तरिका जुइ का व। झी राउती जात दु नि। राउतीतय्‌सं सिनेगु सिं मिले जू का, यक्व अप्वः मिले जू। व तरिकापतिं ड्रेस फिना वनीपतिं। अकिं व छगूपतिं पार्ट, व न्हापां सुरुयापतिं पार्ट जुल। दोस्रोलय् वयेबलय् छु खने दत धयाः धाःसा स्वस्थानी नाप जोडे जूगु खने दइ का व। व सुरुयापतिं बिगिनिङ पार्ट झीगु ल्वहंयापतिं विशेषता झीसं सीका वइगु गुण सीका प्रकृति व ल्वहं नाप सम्बन्धित जुल। सम्बन्ध वइगुपतिं गुणत हे थूपिं, व पत्ता लगे थ्व चिज नं दु धइगुपतिं सीका चाहिँ वइत पुजा यायेगुपतिं, वइत संरक्षण यायेगुपतिं ज्या याःगु जुल। अले व धुंकाः उइत भगवानया रूपं व्याख्या याना हयेगु चिज नं सुरु जुल। अले लिपा चाहिँ छु धाःसा स्वस्थानीया जो कथा बाखं विषय त वल नि। स्वस्थानीलय् वये धुंकाः अन सतीदेवी क्वहां वन धयागु जुल। होम याः, दक्ष प्रजापतिं होम याःबलय् क्वहां वं धयागु खँ वल। व खँ वये धुंकाः दक्ष प्रजापतिं होम हे खःसां नं ला गथे जुयाः जुल ले सा व होम धाःबलय् खोखनाय् न्याम्ह थकालि च्वनाः चाहिँ होम यायेगु धयागु परम्परा दु का। व परम्परा म्हिगः जूगु खँ खः का। धाःबलय् दक्ष प्रजापतिं होम याःगु अन जुल, सतीदेवी वयाः क्वहां वंगु खँयात जोडे यानाः थुइत चाहिँ न्हू उगु टाइमय् धार्मिक कथं चाहिँ हल का। मखुसा थ्व चाहिँ गथे खने दत धाःसा रामायण व महाभारत सिबें न्ह्यःने लात छु। थ्व कथा विषयवस्तु कायेगु खःसां नं छाय्धाःसा सतीदेवी व महादेवया ब्याहाया खँ वल नि थन। व ला रामायण नाप जोडे मजुल। रामायण नाप जोडे जुइबलय् चाहिँ बडा दक्षिणया खँ वइ जुल। सतीदेवी नाप जोडे जूगु स्टोरी ला उइसिबें न्ह्यःनेगु जुल नि। तर रामायण सिबें नं न्ह्यःनेगु खँ जुल। धाःबलय् सतीदेवी अन क्वहां वंगु विषय ला काःगु। अले व यज्ञ याःगु दक्ष प्रजापति थन च्वंगु जुजु। मला अन चाहिँ सतीदेवी होमय् क्वफाय् वने धुंकाः अन भागदौड मचे जुयाः छगू ढंगं क्वहां वनाः चाहिँ वं थथे त्वखाय् वनाः चाहिँ होम याःगु। त्वखाय् वनाः होम यानाच्वंगु क्रमय् दक्ष प्रजापतिं मेगु अन होम ला सुरु यात। व सुरु याः, व सिधये न्ह्यः हे अले दक्ष प्रजापतित स्यायेगु लागि चाहिँ खोखनाय् महादेवं चाहिँ तान्त्रिकजमिपिं हिसाबं स्वम्ह वीरभद्र मांकाली पिकनाः व जागा यानाः छ्वयाः चाहिँ अन वनाः स्याःगु धयागु खँ खः। जुन चाहिँ व हे आधारय् व प्याखं क्यना वयाच्वंगु ला? मखु, व आधारय् मखु। व ला स्वस्थानीलय् जूगु व स्टोरी जक, व कथालय् मिले जुइक जक वयाच्वंगु। तर खोखनाय् व जुन तान्त्रिकजमां पिकयापिं द्यःयात चाहिँ मांबौ द्यः धाइ। व थें तुं हानं थथे वंबलय् चाहिँ गथे बुंगय् नं झी व तान्त्रिकजमां चाहिँ हनुमान द्यः पिकया धयागु दु नि बुंगय्। व दशमी खुन्हु पिकयाइ अन, दशमी ला 11औं दिन ला पिकयाइ अन। व चाहिँ धुसांपं खायेगु धयाः चाहिँ बुंगय् पिकयाइ दु, व नं तान्त्रिकजम नाप मिले जू। थ्व तरिकां स्वयेबलय् छगू चाहिँ अन क्वंद्यः पुजा यायेगु परम्परा चाहिँ सुरु जुल छु। क्वंद्यःयात चाहिँ वीरभद्र मांकाल धयाः पुजा यायेगु परम्परा हल। व ल्वहं पुजा याये धुंकाः लिपाया चरणय् अन व क्वंद्यःया व वीरभद्र मांकाल व कालीयागु चरण, स्वस्थानीयागु चरण सिधये धुंकाः दोस्रो चरणय् चाहिँ छु खने दत धाःसा अन थ्व रुद्रायणी द्यःयागु जात्रा खने दत का। रुद्रायणी द्यः जुन खः जात्रा दु, खः जात्रा नेपाल सम्बत सिबें नं थ्व विक्रम सम्बतय् वः। 1339 वर्ष दत का व परम्परा सुरु जूगु खः जात्रा। जुन व रुद्रायणी देगलय् तयातःगु खःयात चाहिँ सिखलय् यनाः व होम यायेथाय् न्ह्यःने तयाः चाहिँ 1300 वर्ष नाघे जुइगु द्यःखः जात्रा। द्यःखः जात्रा चाहिँ 1339 वर्षय् च्वन का। अले व द्यः प्याखं ले? 1339 वर्ष व प्याखं, व द्यःखः जात्रा जुल। अले व धुंकाः थ्व झीगु थ्व द्यः प्याखं सुरुइ चाहिँ खोखनाय्‌पिं मनूत चाहिँ थ्व झी प्याखं वइगु थ्व सामाजिक संरचना, सामाजिक नाटक दय्‌केगुलिइ, भिं प्याखं स्यनेगुलिइ एकदम जाःपिं जुल। वय्‌कःपिन्सं विभिन्न तरिकां प्याखं स्यनेगु जुयाः न्हापायापिं ख्वनामितय्‌सं। तर व हे स्यनेगु क्रमय् छगू महालक्ष्मी प्याखं नं स्यं। व महालक्ष्मी प्याखं थ्व थौंया थ्व 1000 वर्ष पुलांगु प्याखं का। 1000 दँ पुलांगु प्याखंयात अमर मल्लया पालय् वं चाहिँ राष्ट्रियकरण यानाः रुद्रायणी प्याखं दय्‌काः प्याखं सुरु याःगु का। नेपाल सम्बत 633य्। तर थ्व 500 वर्ष तिनि दुगु प्याखं। अले थ्व प्याखंयात वय्‌कःपिन्सं प्याखनय् छु जोडे यात धाःसा, सुमेरु पर्वत कुमार व चाःहिलिइ सुइदँ न्ह्यःने पुजा याकेगु धयागु छगू स्टोरी थथे जोडे जू। मेगु स्वस्थानीलय् च्वंगु हे थ्व महिषासुर राक्षसत वध याःगु दिं, थौंयागु दिं का थ्व। थथे यानाः चाहिँ इमिसं वय्‌कःपिन्सं व स्टोरीयात चाहिँ 500 वर्ष न्ह्यःयागु बाखं दय्‌काः प्याखं यानाः चाहिँ हःगु का। धायेबलय् चाहिँ गु ल्वहंयागुपट्टि, प्रकृति नापयागुपट्टि, आदिवासी नाप जोडे जूगुपट्टि, लिपा चाहिँ हिन्दू धर्म जुजुं जुजुं वयाः चाहिँ मल्लकाल तक थ्यंबलय् द्यः प्याखं थ्यन। धायेबलय् बुद्धिज्म चाहिँ उके चाहिँ गनं स्वाः या मस्वाः? मखु, बुद्धिज्म स्वाः। बुद्धिज्म नं उतिकं हे महत्त्वपूर्ण जुयावल। व महत्त्वपूर्ण व हरेक धर्मपिन्सं हिन्दुज्म व नेपालय् बुद्धिज्म चाहिँ छाय् ख्वखनायात फोकस यात, छाय् सिखलि ख्यःयात फोकस यात धइपिं खँ वइबलय् ला बुद्धिज्म गन थाय् लाक स्वाकातःगु खने दत? बुद्धिज्म चाहिँ थ्व व वयाः ला शिखा धइपिं विषय वल नि, शिखा धाःम्ह बुद्ध दु छम्ह। मला। व वयाः आः स्वस्थानीलय् नं छु खने दु धाःसा कि शिखाबाट चाहिँ वीरभद्र मांकाली र महाकाली उत्पन्न गराइ धयागु दु। आः शिखा झीसं चाहिँ ख्वखनापिन्सं चाहिँ शिखालि धयागु दु। आः सिखा ला दुगु हे जुल। अले सिखा लिङ्ग दय्केगु जुल नि फलफुल युपति। व कारणं सिखालि जूगु जुल, लिच्छविकालीन वर्ड अथवा किराँतकालीन वर्ड जूगु नं। थ्व कायेबलय् चाहिँ बुद्धिज्म उपस्थित चाहिँ खने दु का सिखालि। अले बुगमती धया दु अन नं। व चाहिँ बुंग हे खः ला, बुद्ध वंशावली च्वया सिखालि देगः दुने, बस्ती दुने। व ला हिन्दुज्म खः। व स्वयेबलय् चाहिँ हिन्दुज्म जुल। तर उइत चाहिँ हिंसा मरु हिसाबं नेचुरली वन, लिपा व क्रमय् चाहिँ सिखा वये धुंकाः सिखालि उपति नामं धयादी वय्कःपिनि उपति खँ नं दु बुद्धिज्मतय्। तर मेगु छगू विषयवस्तु छु दु धया धाःसा, कुदेशय् वनाः जुन पुजा याये उपति परम्परा दु, व चाहिँ त्रिरत्न बुद्धया उपति नाप मिले जू। अन वनाः झीसं खतकुन्त दय्केमाः, हरेक तरिकां पुजा यायेमाः। व कायेबलय् चाहिँ हानं व बुद्धिज्म उपति नं कल्चर अन दु का, कुदेशय्। व चाहिँ सिखालि देगःया सन्दर्भय् धायेमाल धाःसा, अन दुने द्यःया सन्दर्भय् धायेमाल धाःसा। द्यःया सन्दर्भय् धायेमाल ला व नेचुरली जक जुल झीसं वनाः व सिखालि ख्यलय् मखु, देश बस्ती दुने उपति देगलय्। ए, बस्ती दुने उपति देगलय् नं अथे का। बस्ती दुने उपति देगलय् छि आः झीपिं वंबलय् नं छु स्पष्ट खने दु धया धाःसा न्हापा अन स्वंगः चैत्य जक दु का। आः नं व चैत्य दु। थाय् थासय् पुलांपति लिखत अथवा झीपति थ्व लिखतय्के अन बालीपुलातःगु रसिदतय्के स्वयेगु खःसा ख्वभाल धया दु छु। व वास्तविकताय् चाहिँ व चाहिँ ख्वभाल खः का। आः जुन रुद्रायणी देगः दु, व ख्वभाल हे खः। तर व ख्वभालय् दुने छु दु धाःसा स्वंगः चैत्य दु चिचिगः छु। वयां न्ह्यःने चाहिँ अले झी हाकलं उपति पुजा याःपति भू छपाः दु का बांलाःपति। पुजा भू दु। अले मुख्य अन दुपति उलि जक हे खः। दुने देगलय् नं, आः दुपति ख्वनाया उपति दुने देगलय् दुपति विषय व हे खः। अले झीसं व हे परम्परायात चाहिँ निरन्तरता यानाच्वंगु जुल। बिचय् 1338 वर्ष न्ह्यः चाहिँ थ्व हिन्दुज्म प्रवेश जुल, अन व द्यः तये धुंकाः पंकी च्वंपति देखलय् तयेपति द्यः तये धुंकाः चाहिँ हिन्दुज्म सुरु जूपति खने दत अन। वयां न्ह्यः चाहिँ व चिज चाहिँ मरु का। समग्रता धायेबलय् चाहिँ प्राकृतिक पुजारी, ल्वहंया पुजा, सभ्यता छगू ढंगं विकास जू, लिपा जुयाबलय् हिन्दुज्म, बुद्धिज्मया प्रभाव लाना वना, आःयापतिगु संरचना, आःयापति संस्कृति ख्वनाया जुयाच्वं, उके चाहिँ आः स्वरूप जू चाहिँ उकथं विकास तह तह याना विकास जुयावः धकाः धाये छिं। धाये छिं। थुके मध्ये छगू चिज चाहिँ दुहां मवल का अन। व दुहां मवल धइगु हे अन खाइदँ चाहिँ पुजा याये महल छगू। लाभा नं लाभा नं मनयेगु चलन वल। व चाहिँ निरन्तरताय् वं दुतय् मकाल। नापं वं जमरा तयेगु चिज नं मयात का। नलस्वां पिउ चाहिँ मयात। मयात का। व नं याःगु जूसा थ्व होल नेपाल नाप मिले जू। तर व अनं न्हाय् चाहिँ वं ब्रेक यात का। व एडप्ट मयात का। व यो सुरुया चिज नं दत। अन मानौं प्राचीन इतिहास नं दत, प्राचीन सभ्यता नं दत, प्राचीन धुंकाः छ लिच्छविज तक, किराँतीज तक व नं दत, लिच्छविज नं दत, मल्ल नं दत। व मल्ल धुंकाः चाहिँ वं एडप्ट मयाः। जस्तै मनयेगु खँय् थन इलय् नं झी बडा दशैं धयाः मानय् यानाः सुरु याइ जुल नि मला। गोर्खां चाहिँ फुलपाती हयाः मानय् याये धुंकाः सुरु याःपति खने दु। अले उलि पुलांपति विषय ला मखु नि। अन मल्ल कालं लिपायापति चिजयात अन स्वीकार मयाः जुल, अबलय् तकया विकास जूगु छु खः, व चिजयात निरन्तरता बियाच्वन। असोज कुमारजी, छि थन थ्यंक झायादिल। ख्वनाया विषयलय्, ख्वनाय् हनेगु मोहनी नखःया थासय् मेगु थःगु परम्परा कथं हनेगु अन्य सभ्यता लगायतया विषयलय् ऐतिहासिक पक्ष, सांस्कृतिक पक्ष, धार्मिक पक्ष, थीथी पक्षयात कयाः थुलिमछि खँ कनादिल। छितः यक्व यक्व सुभाय्, लिपा बाखं नापलाये। ज्वजलपा। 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 झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6 ता 5 ताः इलय्, सुथसिया 5 ता 5 ताः इलय्, न्हिनेसिया 12 ता ताः इलय्। स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय।